दिलवाले रिकॉर्डिंग स्टूडियो। प्रजापति पीछे थोड़ा पड़ी गहिले है, गौतम जी के नजर में गड़ी गईले। सुंदर एगो प्रजापति पीछे थोड़ा पड़ी गहिले है, गौतम जी के नजर में गड़ी गईले। करेले इशारा खान पांडे बबुआन, गुप्ता यादव चौधरी निहारे सामान। कबो किस्मत का बल जोरेगा। यहाँ सब केहू गरमाइल बा, गरमाइल बा। पारू चिकन देह गदराइल बा, गदराइल बा। यहाँ सब केहू गरमाइल बा, गरमाइल बा। पारू चिकन देह गदराइल बा, गदराइल बा। 5 मिनट में हो जाइबू ठंडा, खइबू जे गोरी देसी बंडा। रोवे लगबू सामान धरेगा। हई जिला हवे रानी सेरा के हो, सेरा के। यहाँ खेती होला खाली केरा के हो, केरा के। हई जिला हवे रानी सेरा के हो, सेरा के। यहाँ खेती होला खाली केरा के हो, केरा के। समुंदर में नहा के पार कोयले बानी ताल, ऐसन ऐसन बहुत तो देखले बानी माल। कृष्णा सोनी दिला वाले चढ़ेगा। प्रजापति पीछे थोड़ा पड़ी गहिले है, गौतम जी के नजर में गड़ी गईले। करेले इशारा खान पांडे बबुआन, गुप्ता यादव चौधरी निहारे सामान। कबो किस्मत का बल जोरेगा। दिलवाले रिकॉर्डिंग स्टूडियो पर तावल बजा।